नमस्ते। ये कहानी अब्राहम कर बुढ़िया कर बारे में है। हमी जानो थी कि अब्राहम परमेश्वर कर दन से बोलाल रहे और उकर बुढ़िया उकर संगे नया देश में गेलक। अब्राहम सारा से कहलक, परमेश्वर मोर से बतियालक, ऊ मोके नया देश देवी। परमेश्वर कही है कि ऊ मोके बड़े जाति देवी। ऊ कही है मोर नाम सबसे नामी होवी। ऊ कही है जे मोके आशीष देवी उके मैं आशीष देबू और जे मोके श्राप देवी उके मैं श्राप देबू। जितना भी धरती में आदमी मना हैं मोर चलते उ सब कोई आशीष के पाबेन। सारा इस सब बात मन के सुन के सोचत रहे और सारा अब्राहम कर संगे गेलक। जल्दी ही सब कुछ अकाल में बदल गेलक। कोनो खाना नखे, कोनो चीज बीज नखे, जानवर पशु मन ले खाए ले घास तक नखे। हमी एखन सुनब सारा कर कहानी के। सारा एखन कहेला, मुकी तो मिस्र जाइक पड़ी, का लेकि हुआ खाना है और हुआ अकाल नहीं खे। तब हमी मोर बूढ़ा अब्राहम से मिस्र चल गेली और जब हमी मिस्र कर दूराठिन पुगली हले मोर बूढ़ा अब्राहम मुके कहलक, तोय पूरा सुंदर आहिस और तोर सुंदर कर चलते मिस्र कर राजा मुके मार देवी कहलक। तब सारा कहलक और मुके जबरदस्ती करलक मोर बूढ़ा कि मोय राजा के कहबो कि मोय अब्राहम कर बहिन हेको, जेकर से मोर बूढ़ा बाचेक सकी। जैसन हमी मिस्र ढुकली कि सब कोई मुके पूरा देखेक लागलेन कि मोय पूरा सुंदर आहो। तब मिस्र कर राजा कर मंत्री मन मुके मोर बूढ़ा अब्राहम से अलग कर देलेन और मोय कुन्नो करेक नहीं सकलो। मोर बूढ़ा मोर दादा बन गेलक। मोर चलते उ मन के एक कुधा भेड़ बकरी गोरू छिगरी सब मेढ़ा मन के उ मन के राजा मन के देलक और मोके कोई हर भी नी छुलेन। और मिस्र में देखते देखते पूरा मिस्र में हरेक कोई बीमार होते गेलेन, बत्था से चिल्लाथेन, डॉक्टर मने वैद मने आवोथेन। और मिस्र का राजा मोर बूढ़ा अब्राहम के बोलाई के कहेला कि काले तोय मोके नी बताले कि ई तोर बुढ़िया है के सके, काले तोय कहले मोके कि ई मोर बहिन है के। और राजा खिस्साई जाएला और कहेला, हमर हिया बीमार होथेन, हिया से तोर बुढ़िया के लेके चल जा। मोय और मोर बूढ़ा हुआ से निकल के हमें बहुत कोशिश कर ली पर कोनो छुआ पोता नी होलक। तब मोय मोर बूढ़ा से कहलो कि शायद परमेश्वर कर योजना मोर नौकरानी हाजिरा से हेक होई, तोय मोर मिस्रा कर दासी हाजिरा से रा हाजिरा के बुढ़िया बनाओ और उकर से ही रा। और जब मोय कहलो मोर बूढ़ा अब्राहम के उ मोर बात के सुनलक और जब मोर दासी ठो गतरे होलक तब उ मोके ही हाँसो थे कि मोय गतरे नी होवे सकलो कही के। उ तो घमंड होई गेलक, मोय खिस्साई गेलो और मोर बूढ़ा अब्राहम के कहलो, मोय तो के इकर से रहे कहलो। तो मोर गलती है के? ई सब तोर गलती है के? तब आब्राहम सारा के कहलक, ऊ तोर समस्या है के, तोके का करेक मन लागोत है उसने है तोय कर उकर संगे। ऊ मोर नौकरानी रहे हाजिरा, मुई उके बहुत बुरा व्यवहार करलो उकर संगे, मुई उके दुख देलो। तब उठो हुआ से भाग गेलक। ई कहानी हाजिरा करे के। हाजिरा कहेला, जीवन मोर बहुत ही दुख रहे और मोय आब्राहम कर छोवा मोर बेटा में रहे और मोर रानी सारा मोर से बुरा बर्ताव करत रहे। तब मोय हुआ से भागलो और हिने हुने जने मोके रास्ता मिलो थे उन्हें जाए शुरू कर लो। से बेरा मोय एगो आवाज के सुनलो, ऊ मोके कहत रहे, हाजिरा सारा कर नौकरानी तो कहाँ से आओथिस और कहाँ जाथिस? तब मोय कहलो, मोय भागो थो। तब ऊ मोके कहलक, हाजिरा तोके घूम के जाइक पड़ी, तोके सारा कर बात के माने पड़ी, काले कि तोय गत्रे आहिस और तोर बेटा कर बड़े जाति होवी, उकर नाम इस्माइल होवी, काले कि परमेश्वर तोर दुख के देख के ऊ एगो छोड़ा छौआ और जंगली गधा कर जैसन होवी। तब मोय हाजिरा कहलो, ओ परमेश्वर तो सच में सब कुछ के देखिसला और मोके देखो थिस। परमेश्वर कर कहल कर अनुसार मोय घूम के और मोर रानी सारा ठिन गेलो। और सारा कहेला हिया और कई दिन कर बाद में और घूम के हाजिरा आलग और सब कोई के कहलक कि ऊ रास्ता में परमेश्वर स्वर्गदूत के देखलक। स्वर्गदूत उके कहलक कि जा घूम के जा और ओहे मन कर बात के सुन। और स्वर्गदूत उकर से कहलक कि उकर से जे छवा जन्मी ऊ छोड़ा छवा कर बात भी ऊ स्वर्गदूत कहलक। उकर छवा कर नाम इस्माइल होवी, उकर मतलब परमेश्वर सुनलक। और स्वर्गदूत कहलक उकर बेटा जंगली गधा जैसन होवी, उकर हाथ सब कर विरोध में उठी और सब कर हाथ उकर विरोध में उठी। ऊ लड़ेक वाला होवी, ई एगो फेमस आदमी होवी, इकर जाति बहुत होबेन। हाजिरा से परमेश्वर मिललक, ऊ मोर बूढ़ा आब्राहम कर परमेश्वर है के, और हाजिरा कर छौआ हमर परिवार में बाढ़लक। और परमेश्वर बेर बेर मोर बूढ़ा आब्राहम से बात करत रहे। मोर बूढ़ा विश्वास करत रहे कि मोर से छौआ होवी। और अचानक ऊ 3 गो आदमी मन मरुभूमि में हमर तंबू कर आगे आलेन। हमी ऊ मन ले खाना बनाली और देली और मोय ऊ मन के नी देखलो पर ऊ मन कर बात के सुनलो। ऊ मन कहलेन कि मोय माँ बनबू। मोके तो विश्वास से नहीं लागलक और मोय हाँसलो भी और सोचत रहो कि मोय कैसन माँ बनबू, मोय बुढ़ियाई जाहो, मोर बूढ़ा भी बुढ़ाई जाहे, हमी कर कैसन छुआ होवी कि ऊ आदमी मन मोर मन कर बात के जान गेलेन। और ऊ मन मोके कहलेन, का कोनो भी काम परमेश्वर कर लागिन मुश्किल है? तोय आवी साल एगो छोड़ा छुआ के जन्म देबे और मोय 89 साल कर हेको। मोर कइसन छोवा होबी? एकदमे संभावे नखे। हमर ठिना एक कुधा जनवार मन रहेन, सेहे ले उ मन ले घास चारा कर भी जरूरत रहे। सेहे ले हामी और आगे बढ़ते यात्रा करते गेली और हामी यात्रा करते करते एगो अबीमेलेक राजा कर महल में पुगली। तब मोर बूढ़ा अब्राहम और एक बेर मोके कहलक, "मोर बहिन बन।" और हामी दुयो बूढ़ा बूढ़ी उसनेहे सोच के कि हामी भाई बहिन बन के उ महल में भीतरे गेली। राजा कर मंत्री मन मोके मोर बूढ़ा से अलग कर दिलेन और मोके अपने कर महल भीतरे लेगलेन। और ओहे रात के परमेश्वर अबीमेलेक राजा से सपना में बात करलक और अबीमेलेक राजा के कहलक, "तोय अबीमेलेक मोरल आदमी हेकिस। तोय जे महिला के भीतरे आइनिस, उ दूसरा आदमी कर बुढ़िया हेके और अबीमेलेक मोके नी छुलक और मोके नी भी देखलक और मोय भी उके नी देखलो।" तब अबीमेलेक ठो परमेश्वर से कहलक, "हे प्रभु, का तोय निर्दोष जाति के भी मारबे? का उ मन ही मोके बतालेन कि उ मोर बहिन हेके और उ मोर भाई हेके सेके। मोय तो आपन मन कर सच्चाई से बर्ताव करलो।" तब अबीमेलेक से परमेश्वर और सपना में बात करलक, "हाँ, मोय जानो थो कि आपन मन कर सच्चाई से तोय काम करले और मोय तोके रोको थो और तोके रोकिक भी सकलो कि तोय मोर विरोध में पाप नी करबे। सेहेले मोय तोके उके छुएक भी नी देलो। सेहेले उ आदमी कर बुढ़िया के घुमाई दे, काले कि उ मन नबी हेकेन और उ तोर ले प्रार्थना करी और तोय जियोत रहबे। अगर तोय उके नी छुबे हले तोय जाएन जाबे कि तोय और तोर जितना आदमी आहेन सब निश्चय मोएर जाबेन।" तब दूसरा बिहान राजा मोके बाहरे निकलाए के मोर बूढ़ा अब्राहम ठिन आनलक और अपने कर महल कर सब कोई के बतालक अपने कर सपना कर बारे में और मोर बूढ़ा के कहलक, "काले मोर से इसन करले? कोई भी तोर बुढ़िया के लेके पाप करे सकतेन, काले तोय मोर विरोध में इसन करले।" तब मोर बूढ़ा कहलक कि उ डर से कहलो, उ सोचलक कि कहीं उके मार तो नहीं देबे कह के मोर बुढ़िया के बहिन कहलो। राजा सब कर सामने मोर बूढ़ा के तोहफा देलक और मोके 1000 चांदी कर टुकड़ा देलक और राजा कहलक, "ई जे भी सब समस्या होलक, उकर में तोय एकला ईमानदार आहिस। तोय एकला कोनो गलती नी करिस। चाहे तो अब्राहम कर बहिन बनले या दीदी, तोय कोनो गलती नी करिस।" और उ राजा ठो मोर बूढ़ा के अपने कर राजा पद कर लागिन प्रार्थना करेक ले कहलक और अब्राहम प्रार्थना करेला और परमेश्वर जे अबीमेलेक राजा कर महल में जितना महिला मन कर गर्भ के बंद कर दे रहे, उ परमेश्वर उ महिला मन कर गर्भ के खोल देवेला। हामी एक कुधा तोहफा मन के लेके अबीमेलेक कर महल के छोड़ देली और यात्रा करे शुरू कर ली और यात्रा करते करते परमेश्वर कर कहल अनुसार जे समय में उ कही रहे, ओहे समय में मोय गतरे हो गेलो और मोर से एगो बेटा जन्मलक। और मोर 90 साल होलक। इसहाक जनमलक और हाँसेक शुरू करलो और 8 दिन कर बाद मोय और मोर बूढ़ा अब्राहम इसहाक कर पेशाब करनी कर आगे कर चमड़ा के काटली और खतना करली। और इसहाक बढ़ते गेलक और दूध पिएक छोड़लक और इसहाक कर दूध छोड़ाय कर दिन अब्राहम ठो बड़े भोज राखलक, पूरा खाना पीना करलक। बहुत आदमी मन आए रहन। भोज में हाजिरा ठो हंस के मजाक करत रहे। तब मोय अपन बूढ़ा के बतालो और कहलो कि तोय अब हाजिरा के हमर घर से निकलाए दे, अब घर में ना राख। ऊ हमर ऊपरे हाँसोत है। ऊ मोर नौकरानी है के ऊ हिया ई खाना पीना कर भोज में कैसन आवे सकी? मोर बूढ़ा अब्राहम खुशी नी होलक, पर परमेश्वर मोर बूढ़ा से बात करलक और कहलक, "सारा ठीक कहत है। मोर वादा खाली तोर परिवार से है, तोर बेटा से है। तोय तोर बेटा इस्माइल कर चिंता ना कर, ऊ भी बड़े जाति होवी।" तब मोय और मोर बूढ़ा हाजिरा ले खाना पीना जे उके जरूरत है उके दे के उकर जाति, उकर कुटुम्ब देश में भेज देली। तब हाजिरा ठो हिया कहेला, "मोय हुआ से निकल गेलो, मोके भेज दिलन। मुई का करबो? और रास्ता में ही हमर खाना पीना सब खत्म हो गेलक। मोर बेटा मोरेक लखे हो गेलक। मोय ओके इसन हालत में देखे भी नी सको थो। तब मोय गज झूड़ कर छाय में मोर बेटा इस्माइल के राख देलो। का करबो? मोय दुखी से कांदत रहो। तब मोय एगो आवाज के सुनलो और वो आवाज के मोय जब गतरे रहो और भागत रहो, सही बेरा भी सुन रहो और वो आवाज मोके कहलक, 'हाजिरा, तोय काले कांदोथिस और तोर बेटा कर कांदे कर परमेश्वर सुनलक। जा, तोर बेटा के कोरा कर, हिया खड़ा ना रह। मोय तोर बेटा से बड़े जाति बनाबो।' तब परमेश्वर मोर आँख के खोल देलक। तब मोय पानी कर पजरा के देखे सकलो और पानी के पीलो और प्यास के बुझालो और ओहे जगह में घर बनालो और ओहे ठिन रहेक लागलो और परमेश्वर हमी के देखोत रहे।" सारा 127 उम्र तक जिंदा रहे और आदमी मन ओके दफनालेन रानी कर जैसन। ई कहानी में कायगो सवाल है। पहला सवाल है, परमेश्वर कैसन ई दुई गो महिला कर ऊपरे अनुग्रह करलक? दूसरा सवाल, सारा अब्राहम के का सलाह देलक और का ले उ सलाह के देलक और का उ सलाह अच्छा रहे? तीसरा सवाल है कि कैसन परमेश्वर सारा के बचालक? चौथा सवाल है कि सारा हाजिरा से कैसन बर्ताव करलक? पांचवा सवाल, हाजिरा का कर चुनाव करलक? छठवा सवाल है कि कैसन परमेश्वर हामी महिला मन के बचाएला?